दई गे तेंगा बेद्दोन का दई ढेर बग्गे नलख नंजकी रई, ई कुँड़ुख़ भाखा, साहित्य अरा संस्कृति पत्त नू। औंगे ढेर बग्गे पुथी टूड़की रई, और मी जे भाखन परदआ गे, साहित्यन परदआ गे, संस्कृतिन परदआ गे, जे ख़ोंड़हा कमरकी रई, एकासे का अद्दी अखड़ा ख़ोंड़हा, लिटरेरी सोसाइटी ख़ोंड़हा, एन्ने लेखा ढेर बग्गे ख़ोंड़हा नू जुड़रअर की अकय दव दव नलख नंजकी रई, अदी इमदा भर मला पुथी हूँ टूड़की रई, चेर ठो पुथी टूड़की रई, कुँड़ुख़ भाखा साहित्य दसा दिसा, अदले पुना डहरे, कुँड़ुख़ सिखरा डंडी, तो एन्ने लेखा नलख नंजकी रई। अदी संगे संगे नन्ना राजी, एकदन कना बिलाइत राजी बअदत, अमदा गेच्छा कालर की तंगआ भाखन परदआ गे, तंगआ साहित्यन कत्थपंडिन परदआ गे, अरा नेग चार संस्कृतिन बछाबआ खतरी अकय दव नलख नंजकी रई। तो बरा नाम इन्ना मेन्दत डॉक्टर शांति खलखो दई ती कि कुँड़ुख़ भाखा, संस्कृति अरा साहित्य एकासे बछरओ अरा परदो अदी पत्त नू। जोहार मैम। जोहार। तो नाम इन्ना ई अबुआ झारखंड कार्यक्रम नू मेनो आलरिन तेंगय का कुँड़ुख़ भाखा अरा साहित्य एकासे बछरओ। होरमा मेनुरिन, होरमा जे नम्है ख़द्द बच्चो रअनर, चाहे अयंग बंग, होरमारिन एंग्है तरती जय धर्मे बआ लगेन। और इन्नन ता जे नम्है सवाल मेंजा अक्कुन सीता मइया, तो अदिगही अनुसार एन तेंगा बेद्दोन का नम्है कुँड़ुख़ भाखा जे रई, आद द्रविड़ परिवार ता भाखा हिके। और नम्है झारखंड नू गा रअनर दिम कुँड़ुख़र, अरा होरमर कुँड़ुख़र, कुँड़ुख़ कछनखरनर, पहें इदिगही अलादा नाम एरदत होले नम्है भारत ता नन्ना नन्ना राजी, इदा तो नाम उड़ीसा, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़, चाहे अत्रा असम, बंगाल, पंजाब, महाराष्ट्र, हुरमी अड्डा नू नम्है आलर अजम बग्गे रअनर। और एकसन एकसन आर केरका रअनर, तंगआ तंगआ रोजी रोटी गे, तंगआ नना ओना खतरी। तो असन आर नन्ना भाखन गा सिखरर दिम, पहें तंगआ जे कुँड़ुख़ भाखा रई, अदिन आर मा अम्बका रअनर। हाँ, ईद मना ओंगी का आर गुसन साहित्य मल्ला, पहें आर तंगआ जे भाखा रई कुँड़ुख़, अदिन मा अम्बका रअनर। और तंग्है कुँड़ुख़ भाखन कछनखरअर दरा तंग्है संस्कृति जे रई, अदिन हूँ असन नन्नर, औंगे आर गही भाखा अरा संस्कृति आ दुयो संगे संगेम ओन्द गुसन चलरआ लगी। तो ई लेखा मानिम अक्कुन बाचकी भाखा अरा नेगचार संगे संगे चलरआ लगी। इदी संगे जे अक्कुन ता दसा रई, एकदन का आधुनिक दसा बअदत। तो ई बेड़ा नू कुँड़ुख़ भाखन बछाबआ खतरी एकासे उपाय लगबअना पड़रओ? इदी पत्त नू जोक तेंगा बेद्दोत। नम्है जे पढ़ना लिखना पत्त नू अगर नाम एरा बेद्दत, नम्है इतिहास एरा बेद्दत, नम्है कुँड़ुख़ भाषा साहित्य गही इतिहास अख़आ बेद्दत, होले अन्ने गा एरदत नम्है जे कछनखरना एकदन का साहित्य गही भाखा नू नाम लोक साहित्य बअदत। आ लोक साहित्य नम्है गुसन निंदकी रई। पहें अगर शिष्ट साहित्य गही कत्था बओत, तो नन्ना साहित्य बेसे नम्है बहुत बग्गे मल्ला। पहें हाँ, इउरा जरूर बओत का ख़ोख़ा ख़ोख़ा राँची यूनिवर्सिटी नू पढ़ाई ओरे मंजा, अदी ख़ोख़ा ईद परदते केरा। पहिले गा नम्है आलर, चाहे पहिलेन ता आलर जैसन अंग्रेजर बरचका रहचर, आर नम्है कुँड़ुख़ भाषा साहित्य गही जे भी आलो रहचा, जितना भी नम्है डंडी रहचा, खीरी रहचा, हुरमिन ख़ोंड़अर की आर पुथी चिपताचर। अदी ख़ोख़ा नम्है आलर अगुवा आगे बरचर। आर हूँ ढेर बग्गे पुथी गुट्ठी टूड़ियर, अन्नु हुरमी रकम गही रई, जे नम्है पुरखौती डंडी गुट्ठी रई, अबड़ा गुट्ठिन ईर हूँ बिद्दियर खोजियर, तरा चिपताचर, अरा अक्कुन ता बेड़ा नू जब इसन पढ़ाई मना हेलरकी रई राँची यूनिवर्सिटी नू, अक्कु गा झारखंड सरकार नम्है स्कूल गुट्ठी नू हूँ कुँड़ुख़ गही पढ़ाई नन्ता लगी। तो औंगे अक्कुन ढेर बग्गे पुथी टूड़तारआ लगी। और अबड़ा पुथी नम्है स्कूल ती मनर की कॉलेज नू, आईए बीए नू, एमए नू, अन्तले और मइय्याँ जे हायर एजुकेशन एकदन नाम बअदत, अन्नु हुरमी रकम गही पुथी गुट्ठी अक्कुन टूड़तारआ लगी। और अदी संगे संगे जे नम्है झारखंड सरकार रई, चहे तो बआ ओंगदत नाम जे केंद्रीय सरकार जे सेंट्रल गवर्नमेंट गही जो संगड़ा रई नम्है कुँड़ुख़ भाखन परदआ गे, अत्तु हूँ नमा गे ढेर बग्गे संगड़ा गा ख़क्खरआ लगी। पहें भाखा गा नम्है हिके और नाम अख़दत तंगआ भाखन, औंगे नमा गे मुरुख जोर लगाबअना मनो, जैसे नाम एरदत अक्कुन जे दूरदर्शन नू रई, रेडियो स्टेशन नू रई, और जे झारखंड शिक्षा परियोजना, बिहार शिक्षा परियोजना, NCERT एरोत, इदा तो नाम CIIL Mysore एरोत, उड़ीसा नू हूँ जे क्षेत्रीय भाषा सेंटर रई, हुरमी अड्डा नू नम्है कुँड़ुख़ भाखन परदआ गे दव दव नलख मना लगी और नम्है आलर अइय्या काम नना लगनर एका अत्तु का नम्है कुँड़ुख़ भाखा परदो और अक्कु गा बछाबअना गही कत्था मल्ला, बछाबआ गा बछाबअम लगदत नाम और बछरओ हूँ नम्है भाखा। एन्देरगे का नम्है जे टूड़ना बचना गही नलख अक्कुन मुरुख बग्गे मना लगी, हुरमी रकम गही पुथी गुट्ठी नम्है मझी नू बरआ लगी। मानी कत्थन बाचकी, अक्कुन एकासे नम्है ख़ोंड़हान ताले नलख नना लगनय। सरकार हूँ नमन मदद नना लगी, भाखन, साहितन, अरा नेगचारन हूँ बछाबआ गे। ए लेखा अक्कुन जे संजय उराँव रअदस, आस लाइब्रेरी, जे लूर कुड़िया बअदन, धुमकुड़िया बआलकत, आ धुमकुड़ियन हूँ बछाबआ खतरी आस अकय चिहुट नंजस, अदे संगे एन्दरा मना लगे कि नम्है ओन्टा चिन्हा रहचा, जे भाखा चिन्हा रहचा, अदे संगे संगे नेगचार नम्है उराँव समाज ता, कुँड़ुख़ भाखा संगे नेगचार हूँ बछरना गही नलख मना लगिया, एकासे पुरखय बछाबअर कुइकर रहचय। तो अन्नेम जे अरविंद उराँवस हूँ, जे सिसई मंगलो नू रई, आद कुँड़ुख़ भाखा ती असन टूड़ना बचना मना लगी, लूर डिप्पा, आ लूर कुड़िया नू कुँड़ुख़ भाखा ती टूड़ना बचना, अरा एकन नम्है लिपि रई, अदी गने हूँ मना लगी। तो इदिन एरर की इन्ना प्रधानमंत्री जे नरेंद्र मोदीस रअदस, आस हूँ नम्है भाखन जे टूड़ता बचता नई, आरिन मन की बात नू उइकर रअदस और आरिन सम्मान हूँ चिआलदस। तो ई लेखा नमा गे राज ती केंद्रीय गूटी ती सहाड़ा ख़क्खरआ लगे, एन्ने ती मानिम नम्है भाखा और संस्कृति बछरआ ओंगी। तो अक्कुन जे और पुना ओन्टा कत्था बरचा, का इसन पुना शिक्षा नीति नू, तैया ती अइय्या रई का किय्यन तिम, जे अयंग कत्था रई, अदिन किय्या तिम बचनुम अरा मइय्याँ हायर एजुकेशन, एकदन का मेच्छा लूर कुड़िया बअदत, अइय्या गूटी बचतअना गही चिहुट मना लगी। तो इदिन नीन एकासे एरदी, तनिकुन ख़ोंड़हान तेंगय। ई नम्है गुसन जे भारत सरकार रई, चाहे नम्है झारखंड सरकार रई, बिहार सरकार रहचा आ बीरी हूँ, मतलब नियम गा मुरुख दव दव कमनर। पहें अगर अदिन नम्है एड़पा पल्ली नू, नम्है स्कूल नू, चाहे नम्है ख़द्दर मझी अगर अदिन लागू नन्ना रई, होले आद कटिक असन ढीलंग मनी कई। अक्कुन ता 2020 ता अगर नई शिक्षा नीति जे बरचकी रई सरकार गही नियम, अदिन नाम एरदत होले अइय्या टूड़का रई का हुरमी ख़द्दर गे प्राइमरी क्लास तिम, मतलब कि एकदम पहिला क्लास तिम होरमारिन कुँड़ुख़ भाखा ती पढ़तअना रई, बचतअना रई। बहुत अजम दव कत्था हिके। ई कत्था पहिलेन ता हूँ शिक्षा